ए जेले भाव बाबा कहानी हो कहानी हो कहानी कहानी हाँ हाँ यही जब बाबा सती जी शंकर जी के बात के ना मान के अपने बाबूजी के यज्ञ में जाए लगली। पतिव्रता स्त्री के नियम ना हो। पतिव्रता स्त्री अपना पति के बात के कपार पर आग के सिर धर के अपनी जिंदगी जिए ली। सती से यही जाता कि हम मिस्टेक भाई जाता रे कहते रे मालिक हार चलनी हो नहीं हरवा चलनी हो नहीं हरवा ये भोला जी। अरे बाबा बेटी अपना बाप महतारी का घर है बिना नहीं हो तो के जाली से तो तू रौरा बन रही दोबारा का हम जाई आ तो चलनी हो नहीं हरा चलनी हो नहीं हरा ए भोला जी। हाय हाय मन में हजार मन सोचता रही मन में लाला साथे खाली जगह जला मन में लाला साथे खाली जगह जला सा खुशी से डगरा में पर न पायरा मा ये भोला जी चलनी हो नहीं हरा चलनी हो नहीं हरा ए भोला जी। सती जी सोचा तारी जाए अपना गाँव में तो लोग कहे बबुनी आगोल बुचिया आगोल बहनिया आगोल दीदिया आगोल सोचा तारी औरी देखी तो लोग दौरी सोचा तारी औरी देखी तो लोग दौरी। शंकर जी को कहते ये भोला बाबा भोला बाबा से कहते ये भोला बाबा हम तो जाता नहीं तने अपना देही पर ध्यान दी एहो भोला दानी रौरे से कहतानी एहो भोला दानी रौरे से कहतानी जौना लड़का के जेकर बियाह भइल होई ओकरा कपारे ई बात गुजरल होई जब पहले तोर मेहरारू आवेली स आ जब पहला हाली सावन में दिन ढाराला विदाई के मेहरारू के बाप भाई जे आवेला गाड़ी पर मैं कुल झपोली सपोली लादता रे मेहरारू हो घर में सिंगार पटार क के गोड़ रंग के फिट भइल बे आ मरद जौन बड़े नु आम का फेड़ा त बैठ के सोरी पर जमीन के निकी आवता अंगुरी आवतरन माटी जन्नी मेहरारू कल से अपना देवर के बोला के बबुआ जी हां जी तनी अपना भैया जी के बोली और जाके छोट भाई करे भैया भाभी बोलाओ तरी जाने दो अब इनकर तो मन दु कैसन भइल बा हम मेहरारू लहछा में बेजी जाता नहीं अपना गांव में सबका से भेंट होई बाबू माई बहिनी आ भाई ओई तरी शंकर जी से सती जी कहत जी एहो भोला दानी रौरे से कहता नहीं तनी ध्यान दियो अपना देह का ऊपरवा ए भोला जी चलनी हो नहीं हरवा सोचा तारी औरी देखी तो लोग दौरी ई है सोचता बोले जग के कगरवा ये भोला जी तो चलनी हो नहीं हरा चलनी हो नहीं हरा ए भोला जी। आज बुझा जाता री जन्नी आही दादा भइल विपरीत वह जा तारी हो जा आ जान जाई जे बहिन ले देखा तो कहे बाबूजी देखले होने मुंह घुमा लिहले अब सती के नैहर में गोइल मुआला से बेसी बुझाए लगे आरे केहू न पूछल छुछत यहू कपनिया बचनिया न बोले अले रे बहिनिया बचनिया न रे बहिनिया बचनिया न रे बहिनिया
बहनिया दौड़ के जाता रही अपना दक्ष प्रजापति बाबूजी के हैं आज बाबूजी देखले तो होने मुंह घुमा ले बाबू फिर ले मुंह खावा भाई ले दूना दुख खावा बाबू फिर ले दुख खावा भाई ले दूना दुख खावा अब सती का उरे होता ऐसा न जनाता मरलस कोख में केहुनिया बचनियो न बोले ऐसा न जनाता मरलस कोख में केहुनिया बचनियो न बोले कोख में केहुन से घाव लागेला नु गोली ले अधिका मैं दहिए झन निकल दी रे बहिनिया बचनियो रे बहिनिया बचनियो न बोले गलानी होता आप भोला बाबा के कहल बात मन पड़ता जा जे कहल सजानवा के अरे कहल सजानवा के बचनवा मन परी बाबूजी तो बोलते नहीं जोड़ी जे यही हो ये विधाता हम का करी बाबूजी बोलते ए आई हो बे धाता हम का करी बाबूजी बोलते नहीं खा कहला सजनवा कहला हर सजनवा के कहला सजनवा के जन्म मन पूरी बाबूजी बोलते नहीं आही हो बे धाता हम का करी बाबूजी बोलते नहीं खा बाबू फेर ले मुखवा भइल रे दू ना दुखवा हाय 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 अरे बबुआ जयराम बाबूजी बोलते नहीं खोन जेकरा द्वार पे आके जवान बेटी फांसी लगा ले जर के मर जाए वो बाप के हाथ से लोग छुअल पानी पी बाबू देखले बेटी के हिम्मतिया कीमतिया माटी में मिला रे देहली बोली धन दौलतिया बाबूर घरी आवेला तरलो पना हिटरी बाबूजी तो बोलते नहीं खा आई हो बे धाता हम का करी बाबूजी बोलते नहीं खा आही रे बे धाता हम का करी बाबूजी बोलते नहीं खा हमरा पति के अपमान करके अपन सम्मान बढ़ावल चाहता रहा अब ओहि जा हवन कुल पर खड़ा होके ऐसे तो लोग पहले सती जड़ के राख हो गोली नहीं
भाई जय किशोर जी की बड़े बड़े पुरस्कार देने हार्दिक सती जरली ना हवन कुंड पर खड़ा होकर उत्तर दिशा मुंह कह के अपना पति के याद कह के अपना शक्ति से अपना शरीर से प्राण के त्याग जो जोर को रहते तो शंकर जी उनको पार्थिव शरीर लेके घूमते तांडव नृत्य करते हैं ऐसे बुझाते जो जोरली ना अपना प्राण के त्याग अब तुमको कौन दौड़ल गोइले सो अब भोला बाबा से खबर जाना भोला बाबा अपना जटावा से एगो लाटा खींच के कैलाश पर्वत पर पटक दिले उसे दूगो शक्ति की प्राप्ति दूगो शक्ति उत्पत्ति भई एगो भद्रकाली एगो वीरभद्र आदेश दिले जाके राजा दक्ष के यज्ञ के विध्वंस कर आज लो यज्ञ के विध्वंस कर लगा लो वीरभद्र लगल यज्ञ के विध्वंस करे जे सोझा में मारत ओ यज्ञ के जगह चार चढ़ले भृगु मुनि आ वीरभद्र धइले झोटावा आ धक आ घुमा के फेंक देले एही जब भाव बाबा ते जगिए में हाय आ जगिए में आँखिए से करमात देखनी आ भद्रकाली लगली जिंदा लोगन के चबाए सही कही की 50 हाकिनी डाकिनी 50 सही कही की 50 हाकिनी डाकिनी हथवा गोड़वा धई धई के हथवा गोड़वा धई धई के हो जबा देखनी मारो सपरलो तना मरले धाई धाई के उठरले जजमान पुरोहित तू के हो तो पुरोहित अल्लाह तू के हो जजमान ऊपर रोहित जजमान के पिटा देखनी रोहित जजमान के कड़ा देखनी अब है वीरभद्र क्रोध में भइले आ ध के राजा दक्ष के मुड़ी आ ओंठ के कबार के फेंक दे हमरा ए पृथ्वी के सर्जरी हो एबरा कतनो विज्ञान का भइल त ऐसन सर्जरी नहीं करत ए लास्ट में भोला बाबा अइले मय देवी देवता ल जुटल कहे बाबा क्रोध के शांति करी ई राउर ससुर हमन रौरा मेहरारू के बाप हमन गलती कइले बड़े छोड़ी इनके के क्षमा कर दे भोले बाबा अपन लहर सिकोरले भइल जे इनके के जियावल जा तो बोका का मुड़ी काट के लगा दे अब आदमी के देह में बोका का मुड़ी जुटावल गइल ऐसन विज्ञान हेबरा नहीं के कोनो पूरा विश्व में जाए तो देखन जो आदमी के देह में जानवर का मुड़ी लग जाओ बोका का मुड़ी लागल दक्ष जी के दक्ष प्रजापति के आ तब से भोला बाबा खुश होले मैं पूजा कर देब आ जब दले भुड़कइबो ना तले खुश ना हो तो ई बोलल जाला काहे खातिर कि भोला बाबा जान जे तारा ससुर के बोली ह अति प्रिय बोली ह मैं पूजा करके बमुया दो एह हमने के अप्रसंग के विराम देता नहीं जा।